खबर मां ॾींदासीं मीरपुर बठोरो मां, जिते टेक्निकल कॉलेज में क़ाइम बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी ऑफिस में रजिस्ट्रेशन लाइ ईंदड़ औरतूं दरबदर थी रहियूं आहिनि। औरतुनि एहतिजाज कयो आहे। बिल्कुलु नाज़रीन, औरतुनि जो चवणु आहे त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी ऑफिस जो अमलो रजिस्ट्रेशन लाइ औरतुनि खे दरबदर करे रहियो आहे। नोटिस वरितो वञे। मीरपुर बठोरो में टेक्निकल कॉलेज में क़ाइम बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी ऑफिस में रजिस्ट्रेशन लाइ ईंदड़ औरतुनि दरबदर थी रहियूं आहिनि, जॾहिं त औरतुनि एहतिजाज कयो आहे। एहतिजाज कंदड़ औरतुनि जो चवणु आहे त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी ऑफिस जो अमलो रजिस्ट्रेशन लाइ औरतुनि खे दरबदर करे रहियो आहे। इन हवाले सां लाइन ते मौजूदु आहे मीरपुर बठोरो मां आकाश सहोर। जी आकाश, छा तफ़सील आहिनि? जी, मीरपुर बठोरो शहर के टेक्निकल कॉलेज में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम में मिलंदड़ वज़ीफ़े वारी रक़म जी हिसूस तहत औरतुनि जा नवां नाला दर्ज करण जे लाइ क़ाइम कयल सेंटर ते अमले पारां परे परे वारे इलाइक़नि खां ईंदड़ औरतुनि खे दरबदर करण जे ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ ॻोठनि शहरनि खां ईंदड़ औरतुनि सारामला, गंगा कोकड़ी, बख्तारमला, आमीमला, शादा जतोई, ज़ैनब जतोई हाजाणी ऐं ॿियनि औरतुनि पारां सेंटर अॻियां एहतिजाज कयो वियो आहे। औरतुनि जो चवणो हो त सेंटर ते मुक़ररु अमलो संदनि नाला दर्ज करण जी बजाए खेनि दरबदर करे रहियो आहे। औरतुनि जो चवणो हो त असां केतिरनि ई ॾींहंनि खां हिते अची रहियूं आहियूं, पर अमलो संदनि नाला दर्ज करण जी बजाए खेनि दरबदर करे रहियो आहे। हिननि चयो सुबुह खां शाम ताईं उञ ऐं बुख ते बि वापसि रवानियूं थी वञूं थियूं। हिननि बस पर अख़्तियारनि खां नोटिस वठण जो मुतालबो कयो आहे। ठीकु आहे, वॾी महिरबानी आकाश सौर तफ़सील ॾियण जे लाइ।